जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ अउ मस्त हव संगवारी हो। अउ अभी चलत हवे तीजा पोरा के तैयारी। तो संगवारी हो, आज ले हवन पोरा अउ बइला, अउ बाकी साड़ी ह तो अभी खरीदाए नहीं है, तो पति देव जाके खरीद के लाही दीदी मन बर। तो हमर घर चार झन तिजहारिन आथे संगवारी हो, तो ओकरे मन के लिए। बाकी आप मन के घर कतना झन तिजहारिन आथे, येला जरूर से आप मन ह बताहू कमेंट करके। तो संगवारी हो, देख सकत हो, तीजा पोरा के तैयारी चलत हेवय। अउ एती बर लेवाए हेवय बइला एक ठो, काबर कि कोई खेलइया नहीं है, तो माटी के बइला बना के ऐसे संगरा वाला पूजा कर लेबो। अउ एक ठो जाता लेवाए हेवय एती, अउ चार ठो पोरा, काबर कि चार झन आथे तिजहारिन, तेकर सेती संगवारी हो। अउ मैं हा भांची मन बर खिलौना लेके लाहूँ, तहान हो जाही मस्त। अउ एला पूजा करना हेवय तुरंत में, अगर खिलौना नहीं मिली अउ पूजा करना है तो एकर साथ में इसे कर लिही करके ना, एला ले हेवय। अउ देखथन जाबो खिलौना ले बर, तो खिलौना ला लेबो, खिलौना ला लेबो। अउ आप मन ह बोलो ना संगवारी हो कि तोर में पिंपल हो रहिस, वो ह हाइड्रा फेशियल के हरे अइसे करके, तो नहीं, वो गलत हरे, हाइड्रा फेशियल के बिल्कुल भी नोहय। 1 मिनट में स्टैंड में लगा देथव मोबाइल ला। तो संगवारी हो, जेन मोर मुंह में दाना हो हे ना बहुत सारा, तेन ह हाइड्रा फेशियल के बिल्कुल भी नोहय, ओकर तो बिल्कुल भी नोहय संगवारी हो। वो हरे आयरन अउ कैल्शियम के। जब से मैं ह आयरन कैल्शियम स्टार्ट करे हव ना, चालू करे हव ना, त ओकर दूसरा दिन से ही एकदम छोटे-छोटे, एकदम छोटे-छोटे दाना निकल के आए रहिस हे, लेकिन वो मोला पता नहीं चलिस हे, काबर कि नॉर्मल पता नहीं चले, है ना। अउ जब मैं फेशियल कराए गे हव ना, तब उहाँ मोला बताइस हे कि तोर में छोटे-छोटे दाना हे अइसे करके, तब मोला पता चलिस कि दाना हे अइसे करके, तो मैं नॉर्मली ले हव। फिर ओकर बाद फेशियल हो गए जैसे भी, ओकर बाद मोला करीब 4-5 जून के इतना कन वो दाना हो गए संगवारी, इतना कन कि मैं अपन हाथ ले ऐसे रख भी नहीं सकूँ, ऐसे टाइप के। दीच जगह बस, अउ दीच जगह बस नहीं हो रहिस हे, बाकी पूरा चेहरा पूरा दाना, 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 ये छूते तो एकदम खसर्रा लागथे, ऐसे टाइप से पूरा दाना हो गए रहिस हे। अउ यहाँ तक एती मन में भी आवत रहिस हे दाना मन ह, अउ यहाँ तक एती अउ एती भी हो गए हवय दाना मन ह, अउ पीठ में हो गए हे दाना मन ह, दे जगह हो गए हे दाना मन ह। तो शरीर में बहुत जगह अउ हो गए हे संगवारी हो। तो ये हर वही दवाई के ही वजह से होइस हवय मोर में जेन दाना ह तेन ह। अउ बहुत झन के होथे भी, बहुत झन के नहीं भी होवय, बहुत झन के चेहरा ग्लो करथे, बहुत झन के डल हो जाथे, है ना। तो सब अलग-अलग रहिथे। अउ अभी अपन देख सकत हो, ये लक्षण हरे पूरा, ये जगह से काला-काला बनत हे हल्का-हल्का, ये दे, देख सकत हो ये दे। तो पता नहीं कब तक रही ये ह, बाकी सब ठीक हो जाही अइसे बोलिस हे डॉक्टर ह। जब मैं बोले हव बहुत सारा दाना हो गए, तो मैं का करव अइसे करके, तो बोलिस हे कि वो ठीक हो जाही धीरे से, अइसे करके कुछ मत करबे अइसे करके। तेकर सेती मैं कुछ भी नहीं लगावंव अपन चेहरा में। आप मन बताओ, तेकर ले धन्यवाद, दवाई के नाम बताओ अपन कुछ-कुछ, लेकिन वो टाइम हाँ ठीक है कि दे रहे हो, काबर कि मैं ये सब चीज़ के बारे में बता नहीं रहे हो ना आप मन ला, तो मैं बिल्कुल भी कोई भी दवाई नहीं लगात हव संगवारी हो। बहुत सारा ना ठीक भी हो गया, आप मन देख सकत हो ये दे क्लीन होवत हेवय चेहरा हा। बस एती अउ एमे तो भारी कन एकदम, जैसे एकदम व्हाइट हेड रहिथे ना, वैसने अब्बड़ अकन एमा नाक में हो गे रहिस हे, ऐसे हो गे रहिस हे। अउ एती थोड़ा-थोड़ा से बचे हेवय, दे जगह हो गे रहिस हे पूरा, है दे। तो सब धीरे-धीरे ठीक होवत हेवय संगवारी हो। तो बस कारण वही रहिस हे कि पिंपल के वजह से। अउ एक झन दीदी ह कमेंट करे रहिस हे कि मोर 12 साल के बच्ची में पिंपल होवत हे अइसे करके, तो बिल्कुल भी, है ना, बाहर के खाना बिल्कुल भी खावन मत दो, ऑयली फूड, काबर कि वही टाइम अइसे होथे जेमा लइका मन एकदम चटपटा खाथे बहुत ज़्यादा, तो अउ पिंपल ज़्यादा हो जाही, तो फिर ना आप मन पूरा बंद कर दो ओकर अभी फिलहाल, है ना। अउ बहुत कम ही खाए ल दे करो बाहर के चीज़ ला, ऑयली फूड मन ला। बाकी अगर ज़्यादा ही होवत होही तो कुछ दवाई करे के जरूरत नहीं है। नीम के पत्ता ला पीसना है अउ ओला सीधा चेहरा में लगा लेना है, मतलब कि 1 घंटा बाद लगाना है। पीस लेबे, ओकर बाद 1 घंटा बाद, काबर कि तुरंत लगाबे त ना पूरा झार आ जाथे तेकर नाम से। तो मोर में जब पिंपल आइस ना, मतलब कि अभी दवाई के वजह से, तो मैं वही लगाए रहे हूँ, तो मोर थोड़ा से रिलैक्स मिलिस हवय, नहीं तो एकदम नान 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 अब्बड़ अकन आ गे रहिस संगवारी, मैं का बताऊँ, मोर खुद अजीब लागे, एकदम मैं टेंशन में आ गे रहे हूँ। बाकी पिंपल होए होही ना, तो वैसने करहू, तहान ना वो ठीक हो जाही। तो चलो, बहुत लंबा हो गया ब्लॉग ह। तो संगवारी हो, मैं है ना अभी ज़्यादा साड़ी वाड़ी भी नहीं पहना, तो आप मन ला थोड़ा से नाइटी में ज़्यादा ब्लॉग देखे ले मिली, है ना। तो एती बर ना संगवारी हो, अलमारी ला पूरा जमाए हव, बैक कैमरा से दिखावत हव। पूरा अलमारी ला जमाए हव संगवारी हो, देख सकत हव। अउ एमा रख दे हव पति देव के कपड़ा, काबर कि एमा मोर साड़ी रहा अब्बड़ कर रहिस हे, मैं पहिनव तेकर नाम से, त मैं बहुत कम साड़ी ला रखे हव अभी फिलहाल। मोटा मोटा ला हटा दे हव, तो फिर एमा मोर साड़ी मन आगे, एमा पति देव के कपड़ा मन आगे। अउ मैं चूड़ी मन ला रख दे हव, है ना। अउ एती बाकी कपड़ा धोए वाला मन ह रही, अउ एती पूरा ब्लाउज हे, त पूरा जम गे हे, देख सकत हव। अब देखथन कतना दिन तक जमे रहिथे। तो अभी शाम हो चुके हे संगवारी हो, लाइट जल गे तेकर नाम से थोड़ा अलग दिखत होही, फ्लैश अपने आप जल गे। अउ अभी दिया जलाए के होगे टाइम। अउ ये देख सकत हव, एक नंबर दिखत हे रे हा, एक नंबर। तो चलो लाइट वाइट ला जला देथन एती के परछी के। बाहर के जलते अच्छे। तो संगवारी हो, मोर ना एक झन सब्सक्राइबर हे, जेन हा चैलेंज दे हे मोला, फूड चैलेंज, कि ओला बना के देखबे से करके। वो बनारस के हरय, तो बनारस के पराठा हरय, है ना, ओला बना के देखना हे मोला। पूरा रेसिपी भी भेजे, तेकर ले धन्यवाद बहुत बहुत। मैं जरूर से बना के देखहूँ, लेकिन मोला अभी बिल्कुल भी खाए के मन नहीं है, मतलब कि अउ दीपिका बहिनी भी हा लिट्टी चोखा बनाबे से करके, लेकिन मोला मन ही नहीं होवत हे, तेकर नाम से मैं बनावत नहीं हूँ। मतलब कि मन होना चाहिए, है ना, लेकिन मन ही नहीं है तो मैं बनावत नहीं हूँ। लेकिन जेन दिन मन लगही ना, वो दिन मैं पक्का बना के शेयर करहूँ। अउ एकरो अनन्या दुबे के रेसिपी ला भी मैं हा जरूर से शेयर करहूँ संगवारी हो। आप मन ला अगर बनाना होही तो आप मन ओकर रेसिपी ला देख लूहू, ठीक है, कमेंट में जाके। तो फिर चलो व्लॉग में बने रहो, अभी दिया जलाहूँ मैं। तो संगवारी हो, मैं अभी किचन में हवं अउ मैं ह बनाए हवं भाजी। तो मैं मुरई भाजी बनाए हवं आज। ये देख सकत हो, बगरावत हे, मतलब हो गे हे। अउ आज बना रहे हैं सुबह कर मुरई भाटा। तो देख सकत हो, मैं खट्टा सब्जी ना अधिकतर ज़्यादा ही बनात हूँ, काबर कि खट्टा सब्जी सबला पसंद रहिथे, है ना। अउ दो दो बार खाबे तो मज़ा आ जाथे, तेकर नाम से। तो ओला भाजी खाबो। चावल भी बन गे, अब खाना खाबो संगवारी हो। आज के व्लॉग इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।